मूवी देखी? रंग दे बसंती। कैसी लगी? बढ़िया भाई, ऐसा बंदा होना चाहिए खेसारी लाल जैसा। ये है भोजपुरी का एक्टर तो। ये बाकी पवन सिंह वगैरह तो फट्टू है साले। ये देखा डांस कितना जबरदस्त करता है। तो ये होना चाहिए यार, मतलब मूवी में भाई देश के लिए शिद्दत वगैरह दिखाओ, अपनी आंखें ऐसी मूवियों में आके दिखाओ। आए ए तिवारी काका नमस्ते। तो का हाल बा? माने देख रहे हो विनोद, ये सब क्या है? अपनी सरकार खातिर मतलब इतना भीड़, बाप रे बाप। और ये क्या बोलले बड़ी ठीक बा, मतलब सबके के पता चलिए गेली कि एक्टिंग मतलब करे वाला खेसारी लाल भैया लेखा अभी केहू नहीं के ठीक बा। और पवन सिंह के तो एकदम इतना मतलब इतना बेइज्जती कर जाला पवन सिंह के, कबो ना सोचे रहे कि इतना बेइज्जती हुई। तो देखो विनोद, बात इस बा कि तुम लोग खाते हम इतना मेहनत कर रहे हैं, ठीक है, तो हमारे वीडियो के शेयर नहीं खींचा करो, ठीक बा। कैसे विनोद देख लो, इस सब बाजार में आके वीडियो बना रहे हैं अपना, तो कुछ तो करो। तो देखो बात इस बा कि अपन सरकार के जो फिल्म आई रहे सबके पता बा, अभी आइल बा, हॉल में लागल बा, ठीक बा। तो हमारा तो इतना उम्मीद बा कि रोज भैया की कमाई हो जाती, कम से कम 50 या 60 लाख के रोज कमाई मतलब हो जाती, ठीक बा। ऐसा कोनो सिनेमा घर नहीं है कि भीड़ हो कि ना होती। तो इतना हमारा उम्मीद बा कि रंग दे बसंती मूवी देखे खातिर बहुत भीड़ होती, ठीक बा। तो जहाँ तक हमारा उम्मीद बा कि अपन सरकार मतलब उतना भी कहल नहीं के जा सकत कि भैया के मतलब करोड़ों से रोज मतलब आवता पैसा, ठीक बा, करोड़ों में आवता पैसा। तो देखो बात ऐसा बा कि थोड़ा सा दूसरा लोकता है कैमरा, ठीक बा, दूसरा जगह चलने दो, रुक जाओ विनोद थोड़ा देर। हाँ तो सरकार के जो मूवी बा रंग दे बसंती, जे अभी ना देख ली भाई हमार जाके देख ली, ठीक बा, प्यार से बात दी, रुक जाओ। हाँ तो देखो बात ऐसा बा कि रंग दे बसंती इतना मतलब मूवी, इतना मतलब बड़ा मूवी बा, जाए वाला बनी, बाकी टाइम के वजह से नहीं जा पाओ, ठीक बा। तो रंग दे बसंती देखे खातिर बहुत लोग जाता, बहुत भीड़ हो रहा बा भाई हमार। तो देख जाइए इतना भीड़, मतलब पहला बार हम अपना लाइफ में देखले बनी कि इतना भीड़ होला कि वो फिल्म देखे खातिर, अपना सरकार के देखे खातिर फिल्म, बाप रे बाप। तो एक बाद आवे वाला बा रंग दे बसंती के बाद मतलब अही रेजिमेंट, तो रंग दे बसंती के बाद मतलब अही रेजिमेंट आवे वाला बा। तो उ लग रहा शायद कि 28 करोड़ के फिल्म बने वाला बा। हाँ जहाँ तक हमारा उम्मीद बा कि 28 करोड़ के फिल्म बने वाला बा। रंग दे बसंती 4.5 करोड़ के रहे, ठीक बा। तो अब की बार आवे वाला बा 28 करोड़ के। हंस फूले लगा था अपन सरकार के मतलब बात सुनला के बाद कह दिल बवन की एहू से बड़ा मूवी आई, एहू से मतलब बड़ा लेवल के, ठीक बा, एक दोगुना आई मतलब बड़ा लेवल के। हाँ तो देखो बात ऐसा बा कि अपन सरकार जो भी बात बोलन एकदम बेस्ट बात बोलन, सही बात बोलन, ठीक बा। रंग दे बसंती के इतना मतलब प्यार से बात भरपूर दिन जाए, इतना प्यार से बात भरपूर भाई हमार कि एकदम अही रेजिमेंट मूवी आओ, ठीक बा। और हमार तो लाग रहा बा कि सीमा पर बॉर्डर वॉर्डर पर मतलब जाके हाँ धड़ाक धड़ूक करे के बा। यही से भैया कहला कि बड़ा लेवल के बने वाला बा, कहे कि रंग दे बसंती के देखला के बाद एकदम हाँ बहुत सुकून मिला था दिल के, ठीक बा। इतना प्यार से बात दी जा मूवी के, ठीक बा भाई हमार। तो ये बतावे खातिर आई रही कि अपन सरकार मतलब अब हम का बताई, साउथों में एक आदमी आके देखा था अपन सरकार की मूवी, जो मूवी आई रंग दे बसंती, साउथों में एक आदमी मतलब ऐसा ऐसा मीडिया वाला पूछिया सा तो बाप रे बाप एकदम जल्दी जल्दी वायरल हुई, ठीक बा। और जची बात बोले भाई वो तो बोल रही बड़ी कि कौन सी का हवन का ना हवन, तो जना वीडियो में हमारा पता चल गई देखला नहीं, तो ठीक बा का बोले बड़ी। और एक्टिंग में मतलब हर चीज में मतलब खेसारी भैया, हाँ सबके कहता खेसारी भैया, तो एकदम दिल से सबको सपोर्ट करिए अपना सरकार के। तो बाकी भाई चल तनी मिला फिर अगला वीडियो में और लेकर कुछ अलग नाज में, और प्यार स्वाद भरपूर दिन जा रंग दे बसंती के कि अही रेजिमेंट। हाँ बहुत जल्द चल आ जाओ 28 करोड़ के फिल्म, ठीक बा। और भैया कमाई बहुत अच्छा खासा हो रहा बा, और प्यार से दी जा कि अभी 2-4 महीना हॉलो में चलत रहो, ठीक बा। बाकी चलता नहीं भाई मिला फिर अगला वीडियो में। वीडियो अच्छा लगे तो लाइक करते जा, वीडियो ना अच्छा लगे डिसलाइक भी कर सकते जा, ठीक बा। बाकी देखो विनोद तुम लोग खाती अपने बाजार में आके खेत में बना रहे हैं वीडियो, ठीक है, सब खाली है, हर जगह पर खाली है, ठीक है। बस कुछ दिन के बाद हरियारी लौके लगी, हाँ 1 महीना के बाद हरियारी सबके लौके लगी, सबके देखा दे हरियारी, ठीक बा। बाकी चलता नहीं भाई, पाला की नमस्ते।